छोड़ इस फोन ने। फोन दे दे। क्यों दे दूं फोन? और तू बता, कौन है ये छोरी? किस ते बातें करे है तू? के मतलब है तने? किसे ते बात करूँ मैं? अच्छा, शर्म तो ना आती होगी। और मन्ने मतलब ना होगा तो और किसने होवेगा? तन्ने मतलब रखना है नी, मैं तो नुए बात करूंगा, छोरी छापरी सब क्यां ते बात करूंगा, नुए नशे करूंगा, रोक लेगी तू? करे तो ना गा तू, फिर जरूरी थे परथे करने? करे जाता, खाए जाता नुए गू। माँ, डांट ले इसने ना, जीता मार दूंगा। क्या तो अंबर मोले करण हो रही से? अच्छा, मेरी तो हरकत बड़ी दिखे है थमने, अपने छोरे की ना दिखती। फोन देखिए एक बार, कितनी छोरियां के फोटो ले रहा है, ये काम करे है के तू? तो के बात होगी, इसकी कंपनी में छोरी काम करे से, फोटो ले ली तो क्या आग लाग गई? ब्याह तो तेरे राखे से। हाँ, हाँ, थमने तो अपने छोरे की मेर आवेगी। पर जे तेरी ये हरकत रही ना, तो मैं ना रहूं तेरी गेला। इस बात ना मत भूले, मेरी गेल भी लव मैरिज कर रहा तू। मत रहे, लिकड़ जा आड़े ते। मैं तन्नू बता दी ना, मेरी तो सौ सैं, रोक लेगी तू? मेरे में तो बतेरी हिम्मत है, जे रोकण पै आई ना तो 1 मिनट में रोक दूंगी। के रोकेगी? के करेगी यार तू? तेरा ये जबाड़ा पे दो दो धर दूंगा मैं। अर तेरे पे बने ने, वो कर लिए जा। क्यों छोरे का जीना हराम कर रखे से तने? के चाह से, मारेगी हमने तू इब? माँ, मन्ने क्यों जीना हराम कर रखा है? एक बार अपने छोरे के लखण तो देखो, मेरे होते हुए और छोरियां ते बात करे। ये रो के डोंडरे ना दिखाओ माँ ने, समझ में आएगी? नू ना पिंगल है। और लखण तो तू अपने देख, उठते बैठते जी का जंजाल बना रखे छोरे के गले में। मैं नू कहूँ समाई राख ले, समझ गई ने? इसी इसी बातां की समाई होया करे के? मेरे तो कोनी बर्दाश्त। कोन्या करदा यो किम्मे भी, और अगला करेगा तो तू कद तक जेवड़े गेर लेगी? मर ले भीतर ने, किम्मे काम धंधा फूक ले, ना लोगां तमाशा दिखाया कर। काम के करना हो ही ना, सारे फोन, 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 फोन। ठीक से कर ले आराम तू भी। इनकी तो किमें घणी हिम्मत बढ़ गई, शर्म नहीं आई इनने जुलूस काढती आने। हाथ किसा ठा दिया रे इनने। हाँ रुक जा, मैं पहुंच गई बस घरां, तेरे बाबू तो बात करवाऊं ले। सुने के, एक वो बात कर। कौन सा है? छोरी का फोन है, बात कर। हेलो, कोई बोलता है कोनी ने? तुम तो फोन काट दिया। काट दिया होगा, उस सविता के ऊपर हाथ आया है उसने, बटेऊ ने। हैं? हाथ आया है? और तेरे ती हजार बार बता ली मन्ने, अक उसके घरां लड़ाई रवे है, छोरी ने टिकण नहीं देते। माँ, किसी बात करे है? कल तो मेरी माँ ते बात हुई थी। तो तेरी माँ तो हुई थी, तेरी माँ क्यों बताओगी घर में रोला होगा तो? ठीक है, तो होगा ना, हम जो क्यों लड़न लागे बे? तड़का जाऊंगा, आज पानी लगाऊं खेत में। तड़का के जाना लाग रहा है, वो रोन लाग रही, उसका रो के बुरा हाल हो रहा है। छोटी छोटी बात तो होंदी रहे घर में। ये छोटी बात है? लुगाई पै हाथ ठाणा छोटी बात है के? माँ, इसी बात ना हो सकती। और अमित क्यां ना हाथ ठावे था, वो कदे ऊंची आवाज में बातें ना करे। तो फिर सविता झूठ बोल रहा है? ठीक से, तू अपना क्यों पारा हाई कर रही से? जाऊंगा मैं। मैं फोन करके पूछूं बाबू, के बात है? पूछ ले बेटा। पारा हाई तो आप हो जा है, जिसकी बेटी दुखी हो। सही कहा बाबू माँ, हाथ ठावता ही बस लगे है। जाके आऊंगा भाई। बस। अरे कह तो मैं जाऊं, मैं तसल्ली करके आऊं। तू रुक जा, इब मैं बैठा सूं। हाँ तो ठीक है, यो जाया होगा। और लठ बजवा दे, जब कह दी मैं जाऊंगा। मैं तो किते ना लठ बजवाती, बिना ए लठ बजाए छोरी ने पीटन लाग रहे हैं। वो मर ले ना जब जाइए उड़े फिर। अरे पहले रोया था मैं, छोरा की ढंग से तसल्ली कर लियो, के करे के ना करे से। अरे तो छोरा में के कमी से? ठीक से। तो फिर मेरी भाण के ऊपर हाथ क्यों उठावे वो? जा पाछे बेरा पाटेगा के बात थी। मैं पहले रोया था उस टिंगरी ने कि छोरा कामल कोनी, पर ना, इससे गैल ब्याह करूंगी। ये भुगतण लाग रही है ना। ये तुम कोई सा जाके उन्हें संभालोगे कि नहीं संभालोगे? अक मैं जाऊं? तो कह तो दी, मैं जाऊंगा। देख ले, जा तो ठीक है, किमे और बात बढ़े है, उससे पहले जाके संभाल ले। ठीक से, मैं जाऊंगा। हाँ चौधरी, के बात हो गई थी? बात के होवे थी जी, छोटी छोटी बातां पर लड़ाई करण लाग जावे है, ले फोन ठा के खड़ी हो जावे, कदे मेरे छोरे पे किमे इल्जाम लगावे, कदे किमे इल्जाम लगावे। ये के बात घर में खटा होया करे? तो कोई बात ना माँ, चलती रहा करे छोटी मोटी बात है। अरे मैं समझा दूंगा मौसा, किमे बात ना है। तो मारना तो गलत हो ना बेटा, मारया नहीं करया करे। मार पापा मानती कोनी बात ना, कितनी कह ले चाहे। अच्छा, मैं बात ना मानती? के बात माँ, जल्दी ए भीगी बिल्ली बन गई तू तो। ईब कह दे, अक म्हारा तो नुए करेगा। देख लो जी, आपका आगे कुकर बोल रहा है। नू तो देख ले तेरे स्यामी कौन बैठा है। बाबू, एक बार थम इनका फोन चेक कर लो, के बेरा कितनी छोरियां गेल फोटो ले रहे हैं। एक लुगाई बर्दाश्त कर लेगी के ये सब कुछ? बस जी। पापा, संगी टाइप की है, किसे तै बात करूं, कदे छोरी तै बात करे है। मैं पागल कोनी, रोटी खाऊं मैं भी और सारी समझूं। तो रोटी सारे खावां हैं। अरे रुकोगे, कुत्ते बिल्ली की ढाल लड़न लाग गे भाई, भूंडी ढाल। सुन भी लिया करो किसे की, शर्म कोनी थारे तो। जेठ जी, आप भी नू बोलोगे? आप तो रोज के तमाशे देखने लाग रहे हो इस घर में, और आपने सारा बेरा इनका, फेर भी इनकी हमराह भरण लाग रहे हो। अरे बीर मर्द में कहा सुनी होए जाया करे, छोटी छोटी बातां लेके तुम तो बेरा ना के बवंडर मचा दो हो। हाँ, हाँ, थमने तो अपने बेटे की आवेगी मेर, कोई बात कोनी। इब जिन तै बात करे ना, उनने ले आओगा, देखूंगी कितना घर बसा देंगी इसका। तो स्याणी, किसे तै बात कोनी करदा मैं बाबू, किसे तै बात कोनी करदा, होगी गलती मेरे पे। अरे फिर कोई बात ना। ले बाबू चा। अपने बेटे की तरफ तै जी मैं माफी मांगू। गलती तै हाथ उठ गया था, आगे तै कोनी हो। बस ठीक है बेटा, आगे ध्यान रखियो। जा, रोटी राटी चढ़ा ले। और ऊं किमे बात हो तो ऊं भी समझा सके है, जरूरी है के तमाशे दिखाने? तो भाई, ऊं किमे बात कोनी, मैं बताण तो लाग रहा ना। किमे बात ना तो ऊं आ गई, चाल गई इतनी दूर। आपस की पसंद थी थारी, न्यू होना था भाई, हमने पसंद करया था, कोई किमे और किमे बात थी, लेकिन थारी आपस की पसंद सै, थम फिर भी रोला करो। के करां तो जी? है, फिर पसंद ना। बालक है, बालकां के बीच में हो ही जाया करे लड़ाई। मैं इसने समझा दूंगी और थोड़ी देर आप भीतर बैठ जियो छोरी धोरै, उसने समझा दियो। तो चौधरण जी, बेटा ने भी अपनी आदत सुधारनी चाहिए। समझा देंगे। घर बसाण के तरीके हो हैं। इब कह तो दी जी, समझा दूंगी छोरे ने, आप भी अपनी बेटी ने समझा के जाइयो। समझाण नै माँ बालक रह रही है, सोधी है दोनुआं ने। छोरी का घर सुख तै बस्या रहे, म्हारे खातर तो यह बड़ी बात है। चलो छोड़ो इन बातां ने, नू बताओ रजनी ठीक है के? वो तो मौज में सारे। वा तो म्हारे धोरै फोन ने करके राजी कोनी, बेरा नी छोरी ने के राम प्यारा सै उड़ै। जी लाग रहा माँ, क्यां नै फोन करे थी, याद आवे जब फोन करे। अरे। और म्हारी समधन ठीक सै? हाँ, जमा ठीक ठाक सै। अच्छा। इसे की चिंता कर रही थी, और मैं तो कहूँ था किमे कोनी होया होगा, छोटी मोटी बात होगी, और फिर चौधरण समझदार है, घर परिवार संभाली बैठी है। मौसा, किमे बात ना होंदी, घर में चले जा रही है छोटी मोटी बात। वो बेरा ना के बना दे हैं, छोटी छोटी बातां का जणू नाश हो गया। अमित, रोटी घलवा दे। तम न्यू करो, दोनों जने बतलाओ। समधी समधन, मैं इतनी घेर में जाया हूँ। ठीक सै बेटा। और सारे परिवार में सब राजी खुशी जी? राजी खुशी, हाँ जी, बस ये छोटी मोटी बात हो जावे है घर में। बस ये छोटी छोटी बातां तै चिंता हो जाए है। जा आया हूँ। और दोबारा जाण की ना कह दी तेरी छोरी कै। के बात होई? घाट तेरी रिंगटी भी ना है, समझ गई? और तेरी छोरी के कारण है ना, दोनों घरां का उठ टिल्ला होगा। किमे बात भी हुई होगी, बताओगे मन्ने? रिश्तेदारी में रिश्तेदारी उसने जोड़ी, जो लोग कहा करे के नहीं जोड़नी चाहिए, वा उसने जोड़ी, समझ गई? फिर इसमें छोरी की के गलती है? ब्याह ही तो करया है। छोरी सै आड़ की, उड़ की बहू सै, बहू बन के रहना चाहिए। छोटी छोटी बातां पर लड़ाई लाग जा करण वा। वा लड़ाई करे है? वा उसने लड़ाई शुरू कर रखी सै। तो हाथ ठाण का के मतलब था? तो छो में उठे जा करे, बहस करेगी तो उठेगा हाथ, और क्या होगा? बराबर में बोल रहा सै, मैं बैठा था, मेरे बराबर में बोल रही थी वा। नू भी शर्म कोनी करते, मेरा बाबू आ रहा है। वा तो फोन पर कुछ और बतावै थी। हाँ, वा तो के बेरा के बता देगी। अर तू भी उससे वर्गी हो ले है। जाओ जी, बेरा पाड़ के आओ, मेरी छोरी ने मार देंगे, नू मार देंगे, छोरी तेरी घाट ना है। तो मैं के करूं? फोन पर तो वा इसी ढाल रोवे थी, अक के बेरा के हो रहा है उसकी गेल। हाँ, तो तन्ने पूरा पूछना चाहिए ना, समझाण के तरीके हो। छोरी का घर बस्या रह, माँ का हाथ हो है, और उजाड़ना में माँ का हाथ हो है। तो जब मन्ने बात का बेरा होगा, जब तो समझाऊंगी। बात किम्मे भी कोन थी, नुए फोन कर दिया तेरे तो उठा के, बहस तो वा करे है शुरू। किसे का भी फोन आ जा, बोले फलाने का फोन आ रहा है, धिकड़ा का फोन आ रहा है, ये कोई बात करण की हो है? फिर मेरे पे गुस्सा क्यों हो रहे हो? मन्ने बात का थोड़ी बेरा था, और जब खोट सविता में ही है, तो आगे उसने समझाऊंगी। कुछ कोन समझाणा, मैं समझा के आया हूँ। और आगे ध्यान राखिए, स्याणी तू हो रही है, पहला तोल लिया कर, फिर बोल लिया कर। छोरी का घर बस्या रहेगा। तो स्याणा, मन्ने बात का थोड़ी बेरा था। इब फोन पर छोरी रोवे थी, तो माँ का तो जी दुख पावेगा। इब तू गया है जब तो बात का बेरा लग गया होगा। आगे तो ध्यान रखूंगी इस चीज का। ठीक सै, ध्यान राखिए, कर ले काम। चा बना दूं के? बना दे। साला खुला ही कित्ते गयो? दुकान पे ठा के ले जाणा पड़ेगा। आज भी तो लाग गए इसका, मन्नै 3 दिन हो गए कहंदी नै, इसके तार बळ रहे हैं। खुल जाएगा जब तो बता ए दूंगा तन्नै मैं। वो इतना बड़ा मिस्त्री कोनी, रहण दे, इन्हें ले जा। बण गी बात। के रहा, जाली खराब हो रही? हाँ, जाली खराब हो रही इसकी तो। मैं सोचूं संडी हवा क्यों ना देवे। तार में भी चरड़ चरड़ बोले थी। छोड़ सारी बातां नै, एक बात बता। हाँ। आजकल सविता का फोन भी ना आवे, के दिक्कत हो रही है? बेरा ना, ना मेरी माँ तै बात हुई, 8-10 दिन हो गए। मैं भी सोचूं थी या बात तो, अर माँ नै कहूँ थी, मैं ल्या फोन मिला लूँ, न्यू बोली रहण दे, आप आ जाएगा, तेरा बाबू नाट गया, फोन फान घणे करण की जरूरत कोनी बोल्या। अमित कन फोन मिलाऊं तो वो बाहर पावै सै, माँ कन फोन मिलाऊं तो माँ न्यू कह सै करवाऊं सूं, फिर बात तो ना करवाऊं मैं। मन्नै भी करया था काल, सौखी भी न्यू कहता बेबे 4-5 दिन खातर भ्याणी आ रहा हूँ। फिर एक काम कर ले, तड़कै उस ठेकेदार कै जाओ तो गए, आंदा बेरा पड़ेगी। ठेकेदार कै तो हिसाब किताब कराणा जाऊंगा, के बेरा कितना टाइम लग जाएगा? फिर ओड़े के मंत्र पढ़ने हैं, एक बार बेरा पाड़ेगी, न्यू बेरा पाट जाएगा ठीक ठाक सै के। नी इतने दिन मेरी माँ कद्दे भी टाल ना करे फोन की। ठीक सै तो जा आऊंगा मैं। अर किमे सामान ल्याणा हो ना तो बता दिए। सामान नै तो रहण दो, इसनै गेर आओ मिस्त्री कै। गेर आऊं, देख गया ढंग मन्नै, मेरे तो ना सुधरे हो। पहले बड़ला का तो नुकसान करा था। इब चा पीणी के चा बनाऊं मैं माँ खातर? बना दो घूंट मेरे खातर भी। 1 घंटा हो लिया, फोन बिजी बिजी आण लाग रहा है। के मेरा फोन ना दिखता होगा इसनै? हाँ, ना ना, ठीक सै, ठीक सै, कर दूंगा, सारे काम होंगे। टाइम लग गया इन बातों में, ठीक सै करूँ बात, फिर देखूंगा। पा गया घर का राह, अर के बात, 1 घंटे तै मैं फोन करण लाग रही, वो ना दिखता तन्नै। अरे इब क्यों काट दिया फोन? दिखा किससे बात करे था? माणस नै न्यू भी देख्या रे, किते बैठा होगा माणसां में, ठीक सै? अच्छा। सब भाळ के माणस बैठे थे उड़ै। वीडियो कॉल न्यारी करेगी रे। फिर इसा भला था तो ठाई क्यों ना वीडियो कॉल? दिखावे रे, कौन से माणसां में बैठा तू? अच्छा, तू के चाहवै फिर? उन 70 माणसां में तेरी वीडियो कॉल ठा के ना, अर तेरी शकल दिखाऊंगा के उर परी है। मन्नै ना चलावे, मैं तेरे चलत्तर अच्छी ढाल जाणू हूँ। तो तेरा दिमाग में गंद भरया है ना, इन्हें काढ दे ना, मुंह पर रैपटा होगा इब तेरे। हाँ, न्यूए रैपटे मार देगा। जिस आदमी में कमी हो ना, वो लुगाई पै हाथ ए ठा सके है। तू जुबान लड़ावै मेरे गेल, चुप हो जा रे। तो तेरा फोन दिखा। क्यों दिखाऊं फोन? फोन दिखा, 1 घंटे तक कित बिजी था तू? मिनिस्टर है तू? के है तू? हूँ है मैं तो मिनिस्टर। तेरा मुंह पर रैपटा मारूंगा। ब्याह के आ रही है तू? तो फिर के चाहवे है? तन्नै घर ना बसाणा के? मेरा तो बस रहा घर है, तू देख तेरा एक बार। तेरे इन लखणां तै तो घर ना बसे, चली जांगी अपने घरां, रह लिए फिर। मेरे लखण ना देखे, तेरे देख। मेरे में के कमी है? तेरे बसाण के लखण सै कोनी, अक मेरा ढूंढ बस जा। ना, मन्नै ना बसाणा घर। अर आज के बाद तन्नै काम धंधा तो कुछ कर। मन को चुप हो जा रे, 1 घंटा तन्नै जुबान लड़ाण दी नै। तो क्यां तै चुप हो जाऊं? अर मेरे ऊपर हाथ किसा ठा दिया तन्नै? घर ना बड़दी कलेश ना करया करे। जा, आज के बाद तू घर तै बाहर गया ना, तो मैं भी पैर ठाणा जाणू हूँ। तू रोकेगी मन्नै? तू रोकेगी के? रोकूंगी क्यों ना? कदे ना रोका है। अरे तेरे में, हैं? के बनना चाहे तू? तो मेरे घेटी में गूंठा दे दो तुम सारे जने। तो मर जा ने फेर, कट्टे कलेश तेरा। मार दे फेर, फेर ब्याह तमाशे दिखा रही तू। छाती में हाथ गेरी के मारन मुंह पर रैपटा। शर्म कोनी आंदी, के चाहे तू? मर क्यां कोन जांदी? यो है चाहो तो मैं मर भी जाऊंगी। अरे इब करूंगी मेरे भाई धोरे फोन, मैं मेरे भाई नै बुलाऊंगी। भाई के लाग रहा है ऐसा? के लाग रहा तेरा भाई? किसका धोरे फोन करेगी, हैं? तेरा बाबू भी आया था, उन्ने के छान तोड़ दी थी। अर तू अपने खानदान नै बुला ले, के म्हारा फांसी फिट करवावेगी तू? तो वो तो टाइम ए बतावेगा थमनै, कौन किसका फांसी फिट करवावेगा। छोरा, समझा ले इसनै, सिर के ऊपर तै पाणी जा लिया है। इब मैं जोड़ूं मैं हाथ, ठीक सै। बेटा। और ठीक सो? बाहर क्यूकर खड़े हो? बनुए खड़े थे हम तो। वो, बस नुए यो आया था, मन्नै गेट खोल्या था बेटा। फिर बिना बताए तू एकदम तै क्यूकर आ गया बेटा? मैं तो बस किमे हिसाब किताब करण खातर आया ठेकेदार धोरे। मैं लेबरां नै सरिता का चक्कर मार जाऊं। ओ, सही है, आज चाय पाणी पीवां, बैठ। आजा भीतर, आजा। और आजा। चल। बैठो, बैठो। भाई, तू क्यों क्यूकर आया एकदम? मैं तो किमे काम आया था, तू क्यों रोण लग रही है? के हो गया? मैं ना रह सकती इस घर में, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मन्ने ले चल। तो किमे बात भी हुई होगी, किसने कुछ कही है? इसे भुंडे मारे मेरी सासू ने अर उन्ने। और के बेरा कितनी छोरियां तै बात करे और मेरे कहते मेरे ऊपर हाथ ठाण लाग जाए। मन्ने बाबू धोरे फोन करया, जब बाबू आया तो बाबू के आगे तो इतने सूधे बण गए, जाणू कुछ बात ए कोनी। पर मेरा जी जाणे मैं इस घर में क्यूकर रह रही हूँ। जब मैं सोचूं कि सविता का फोन क्यों ना आण लाग रहा, मैं इनकी खाट खड़ी करूंगा इब्बे। भाई, तू कुछ ना कह, तू कुछ कह के जागा तो फेर बात बढ़ेगी खामखाई। और मन्ने बेरा है, मैं तेरी गेल चालूंगी तो बाबू फेर वे बात कहेगा कि तेरा घर उड़े ते बसेगा। अर काल ने तन्ने जान तै मार के गेर देंगे, फेर हम कित बड़ांगा? कोई कसर ना रह रही भाई, जान ते मारण में भी। एक सांस चाले उसे ने जीना थोड़ी ना कह्या करे। मेरी जिंदगी मौत ते भी बदतर कर राखी है इनने। मैं घालूंगा इनकी तसल्ली, टेंशन ना ले तू, चल मेरे गेल्या। ना भाई, मैं किते ना जाऊं। बावली बात करे तू, अरे कै दिन दब के रहेगी तू? चल। भाई। अरे तू चल ना तू। ये माथा पे हाथ लगाए बैठी, न्यू बता, अरे ठीक बैठा था, भीतर क्यों भेजा है वो? मैं कौन सूं भेजण आली उसकी? ना, थारी शर्म भाज रही के? मेरी बेबे ने तंग कर रहे हो, हैं? के मतलब होया यो? तन्ने घणा बेरा तंग कर रहे हाँ। इका लक्षण देखे हैं पहले एक बार। लक्षण? लक्षण मन्ने तेरे साफ दिखण लाग रहे हैं, ठीक सै? तन्ने आज का ना जानू मैं। तो बेटा, इसा कर के दिया हमने? माँ, इब भी क्यों बोलण लाग रही है? तन्ने तो जणू बेरा ए कोनी, थारा बेटा करण के लाग रहा है। के करण लाग रहा सै? सारा बेरा हमने के करण लाग रहे हाँ। तू भी देख ले। मैं कुछ ना जानू, मैं मेरी बेबे ने घरां लेके जाऊँ, ठीक सै ना? ये सोच के लेके जाएगा, के करेगा बैठा के इसने घर ने? मैं चाहे कुछ करूं, हमने भारी कोनी आ। भारी किसी ने भी कोनी, खुद करवा रही है भारी। बेटा। जब बड़सर रह ले ना या, तो ढूंढ बस जाएगा। बड़सर, मैं सुण राखी है थारी, खूब सुण ली। और मेरे बाप तै तो मन्ने मीठी गोली दे दी, पर मैं कोनी सा। आई बात ध्यान में? के बात? अपणी भाण का इब अपणे हाथां तै घर उजाड़ेगा के? शर्म कोनी आओगी? के कहोगे थारे गाम राम आले? अरे काल ने मार के दाब दी थमने, फिर वो शर्म कड़े जागी? कोई इस तरह काम करके राजी कोन्या। अगर काल ने मेरी छोरी तेरे के लिए इस तरह काम करे, फिर? अरे म्हारे घर के इसे संस्कार कोनी। तो संस्कार म्हारे घर के भी इसे कोन्या। कित जागी? अरे टाडा ना सर पै तै, होश में रह ले। होश में हूँ मैं तो, थम अपने होश संभालो। चल। ठीक सै, फिर ले जा अपनी टूम ने। हेलो, बाहर जाण तै पहला सोच लिए एक बार, जब चली गई ना, भीतर बड़न नहीं दूंगा। और 2 महीना पाछे और ब्याह करूंगा, जाके दिखा दूं। लखाओ के है, सोच लेण दे उसने, उन्ने घर बसाणा उजाड़ना है। देख लिए थारे घर के संस्कार है, हैं? फालतू तो बोलो ना, समझ में आई बात? जमाई है, जमाई की तरह बैठो, उठो, खाओ, पियो और मौज करो। हजम कोनी होंदी इनके इज्जत है, हजम होण के सही कोनी है। सही कहे या बात तो। अरे यो काम है ना, पहला कर दिया रे, तो ठीक थे। इसका बाबू आया था ना, वो भी न्यू उजार दो। बेशरम। आकड़ पाड़ के ना सर के ऊपर तो लखावे है। गलती तो इस बहू की है ना, सारी बात बता दी अपने भाई के आगे। बेशरम किते की। माँ, ने जी तै मार देगे, ना रहेगा बांस और ना बाजेगी बांसुरी। बावला। एक बार बता दे तू, एक बार कह दे बस। तू पागल हो रहा है के? घर कोनी बसाणा दिखदा तन्ने? मेरा तो उजड़ लिया, मेरा कोन बसेगा घर। किमे कोनी उजड़्या, समझ में आई बात? चुपचाप अपना काम पे चला जा। इब काम पे जाऊं, दिमाग दे पाड़ दिया थमने। ठीक सै भाई, दिमाग तो मेरा ही पाटण ने हो रहा है, मैं भी धक्के खा आऊं बाहर न जाकर। नहीं, थम तो लिकड़ जाओ, मेरी शामत आ जैसे। एक तो साला उनने दिमाग खराब कर दिया, एक या खराब हो खड़ी होगी। कितनी दूर गैस के ले जाऊंगा। अकड़ दिखावां है ना, कितने दिन दिखावां अकड़। बेबे तो उनकी ब्याह राखी है, खरा माटी कर दूंगा। अर के दोष दिखावै है, 2 महीने में दूसरा ब्याह कर लूंगा। कोई बात नहीं, करवाऊंगा ब्याह मैं भी। कितनी उलझी पड़ी है पाइप। राज। के कर रही है माँ? तू, तेरे के हो रहा है? मेरे कुछ ना हो रहा, मैं ठीक हूँ। हाँ, तू तो ये ना पिया करता, आज के हो रहा है तेरे? न्यू बता, वा कड़े गई? तू दारू पी के आ रहा है? हाँ। क्यां तै? तन्ने तो कदे आज ती हाथ भी ना लाया था, फेर इसी के आफत आण पड़ी? बोलेगा कुछ? बस जी में आ गई माँ। हुण बोल, वो जरूरी काम है मन्ने। तू चल भीतर आराम कर ले, हो रहा है जरूरी काम। ना, ना, आज तोड़ होगा। आ गए आप? मोहतरमा, कितने फोन करे तेरे धोरे? फिर फोन तो लाइट कोनी थी, बंद हो रहा है। और उड़ै गए थे ठेकेदार धोरे। ठेकेदार धोरे भी गया था, अर जड़ै जाणा था, उत भी गया था। फिर के शर्म भाजगी? यो मूत क्यां तै झोंक के आया है? कदे पहले तो ना पिया तन्ने? तू पहले न्यू बता, तन्ने मेरे फोन क्यों ना ठाए? तो के बात होगी ना ठाए तो? लाइट कोनी थी, बंद हो रहा फोन। के कर रहा है राज? तन्ने सोधी भी है? तू नशे में के करण लाग रहा है? हाँ, सारी सोधी है मन्ने। फिर या कौन सी बात थी? फोन ना ठाए तो थप्पड़ मार दिया। कह तो और मारूं, आज जबान फालतू नहीं चला दिए। क्यों मारेगा? के गलती मेरी? बताऊं क्या कर दिया? हैं? बताऊं? राज। हाथ ना लगा मेरे। हाँ। खड़्या ढंग से रोया नहीं जाता। क्यां पी के आया इतनी? तेरी गलती या है, तू कुत्ता की बाण है। साले दो जान के, छोड़ माँ मन्ने। के हो रहा है राज? हैं? रजनी, तू भीतर जा। ये सोधी में कोनी। भीतर कौन जा गया? तू डट जा। के बात हो रही? के दिमाग में चल रहा है तेरे? और क्यां तै इसके मारण लाग रहा है? घर उजाड़ेगा अपना? उजड़िया पड़्या घर तो। हैं? छोरी का फोन, या के कहेगी? हेलो। पहुंच गया माँ भाई। राज तेरे धोरे जा रहा था? हाँ, आड़े आ रहा था, कई बार होगी जाए, वो फोन ठावै ना था, मखा ले थारे तै पूछ लूं। ना, पहुंच लिया बेटी, वो तो घरां। किमे बात हुई थी के उड़ै? बात तो माई के बताऊं थारे तै, थमने तो बेरा है, आड़े तो रोज ड्रामे चाल रहे हैं। और वो आया, उसतै थोड़ी देर पहले म्हारी कहा सुनी हुई थी, और उसने मैं रोती देख ली, तो वो घणी लड़ाई करके गया आड़े। अच्छा, ना पहुंच लिया वो, आ लिया घरां। समझा दियो बाकी भाई ने, मेरी भड़क ना लेगा। ठीक है, कोई चिंता वाली बात तो ना है ना? ना माँ। ठीक है तो बेटी। ठीक। अच्छा, या टेंशन ले रहा है यो, जब यो आज दारू पी के आया है। इसके क्या हो गया? फट गई नस। माँ। अरे हाँ। की ढाल माथा पकड़ रही है, क्या हो गया? भाई, सिर में दर्द हो रहा है। तू कड़े जा रहा था? कित जाना माँ, 10 दिन हो लिए, वो ब्याणी वाला काम अटक रहा था, हो गया, इब नमेड़ा होया। ठीक सै भाई, तेरे तो बाहर के सारे काम के नमेड़े हो जाएंगे। मेरे तो घर का ही नाश जा रहा है। घर का नाश जा रहा है? और के तो। तो किमे बात भी हुई होगी, के हो गया? ये क्यों बोकड़ा ऐसा लेके बिठा दिया, जी दुखी कर राख्या सै। सारी हाण कलेश, कलेश, कलेश। को छोरे ने जीण देंदी ना, करां तो करां के, कोई राह घाट भी हो। कहंदी हाण शर्म तो ना आंदी होगी माँ? शर्म? और मन्ने? क्या खातर भाई, मन्ने इसा के कर दिया? नाश कित तै होण लाग रहा है, क्यूकर होण लाग रहा है, तन्ने भी बेरा है। बतेरे दिन हो लिए। जाणू मैं अच्छी ढाला, मेरे ती बताने की जरूरत कोनी। ठीक सै भाई, वो तो राम तै मिल के आ रहा है, सबके भीतर लेगी जाणे सै। नू कोन देखदा कि या किसी सै। आज उसका भाई आया था अर बेरा नी के के पोई सै उसने उसके आगे। मैं नू कहूँ नरे चलित्र खिंडा के गया वो छोरा भी। अच्छा, वो कह दे तो उनकी बातां चलित्र लागै हैं। थम कहो तो थारी सारी बात सही, न्यू कहणा चाहवै ना। माँ, मन्नै सारा बेरा है, सुधर जाओ, सुधर जाओ, क्यों ऊट में टीला करण लाग रहे हो इस ढूंढ का? अर उसमें खोट कोन्या जो इसने बार बार दोष देण लाग रही है। खोट सहज ए सै, अमित नै ना कहंदी, के बढ़ रहा उसमें? दारू वो पीवै, सारे उल्टे काम वो करै। मैं तो खुद इस चीज नै सोच सोच के कि मान जाएंगे, समझ जाएं, समझ जाएं, न्यू थोड़ी होया करै। एक बात सोच के देख, जै अपणी गेल्या न्यू होंदा हो, फेर अरे, या भी किसे की बेटी है, या भी किसे की बाहण है, पर ना, तमनै या चीज कड़ै दिखै है। जब अपणे ऊपर बीते ना, जब बेरा पाट्या रै। भाई, बात तो तेरी कती 16 आने सच है। मेरी बात ते बात 16 आने साची लागै है, पल्ले कोनी पड़दी किसे के भी। फद्दू हूँ मैं तो, कह कर भूंडा होणा मन्नै तो। फिर अमित नै कौन समझावै? मैं तो कोनी कहंदी कि तू छोरियां धोरै फोन कर या तू दारू पी का। तो माँ बाप होण का किमे तो फर्ज होगा। बाबू तो म्हारा बचपन में हो लिया था, म्हारा माँ अर बाप सब किमे तू है। तू समझावैगी जब समझेंगे, पर समझाणा तो गया गधी सती में, तू आपे मेर लेण लाग जाए उनकी। बात तो भाई तू ठीक कह है, घर की बड्डी मैं हूँ, समझाणा मन्नै ही पड़ेगा। और मैं ही अपणे हाथ घर का नाश करण लाग रही हूँ। तू चिंता ना करे बेटा, मेरी वजह तै इस घर में लड़ाई कोनी हो, और मेरी वजह तै के, मैं अमित नै भी कहूँगी, रूसर रहोगा घर में। अच्छी बात सै माँ, कह देगी, समझा देगी, ये घर का ऊँट में टीला होण तै बच जाएगा। अजय भी समझाओ तो वा भी ठीक सै। ठीक सै, रोटी खा ले। खा ली माँ रोटी। छोरा बात तो ठीक है, काल नै छोरे अगर उजड़ जाएगा ना, तो कोई फायदा ना है। बहू घर छोड़ के चली जावेगी, लोग बाग तमाशे देखेंगे। वो भगते की छोरी का ब्याह है, कन्यादान घालिए याद करके, कदे भूल जा। ना, कन्यादान घाल के आऊँगा उनकै तो। बल्कि दो एक सूट और दे दूँ, गरीब आदमी है, हो जाएगा भला। हाँ, या तो सही बात है, गरीब बालक सै, के मदद ही होगी। आ गया भाई। यू किमें आजकल बदला बदला सा लागण लाग्या, के बात सै? बेरा ना के दिमाग में चाल रहा है इसका, के। देख किसी चैन की नींद सूती है, मेरी नींद उड़ा के। इब चैन तै सो, कोई दिक्कत आली बात कोनी। इब मेरे दिल नै तसल्ली मिली है। इब बेरा लाग जाएगा अक के चीज हो है। सारा धणिया न्यू पड़्या पड़्या सूख जाए। रजनी, रजनी। आज बोला है। माँ। अरे, क्या हो गया? रजनी, रजनी, उठ, के हो गया तेरे? रजनी, रजनी। राज, क्या हो अरे, गया? क्या हो गया? देखिए माँ, ये किमे बोल ना रही, मैं तो बाहर तै आया था। क्या हो गया इसके? रजनी। रजनी। रजनी है। अरे, इब तो ठीक थी थोड़ी देर पहले। इसा काम कुम करके भीतर आई है थी। इसकी तो नब्ज ना चल रही। हैं? रजनी, बोल। रजनी। रजनी, बेटा रजनी। अरे, ये क्या हो गया? माँ, अन कह ना एक बार बोले, मैं आज पीछे दारू ना पीऊंगा, ना इसको मारूंगा। खड़ी हो एक बार, खड़ी हो। रजनी। रजनी। उठ बेटा रजनी। क्या हो गया माँ इसके? ये हो गया माँ। अरे तू दाऊं देख। दाऊं बाबा देख ली। सोकी तै न्यू कही थी अक इन खिड़कियां लुआ दिए, पर नहीं, क्या ना काम तो करणा है कोनी, सारी गल गई है। अरे छोरा, ये डोबरे ने संभाल के धर लिया कर, कै बार बाज लिया यो। के बाज लिया माँ? मौसी का तो ठा ले फिर। हाँ मौसी, राम राम मौसी। हैं? न्यू क्यूकर? के हो गया? माँ, बेबे। बेबे? रजनी? के होया रजनी के? वो सुत्ती कोनी उठी। सुत्ती कोनी उठी? के हो गया? न्यू किस तरियां कोनी उठी? माँ, बदला लिया उन्नै। बदला? जो मन्नै कही थी ना, अक 2 महीना ब्याह कर ल्यूंगा, बेबे गेल्या बदला लिया उन्नै। तो मेरी छोरी ते किसा बदला? मेरी छोरी का के कसूर था? मारी उन्नै वा। अरे, कसूआ ठा लेंदा। के बात होगी माँ? बेटा, रजनी। रजनी? सुत्ती कोनी उठी भाई, मर गई रजनी। न्यू क्यूकर, के हो गया? कोनी भाई। माँ। अमित, के करण लाग रहा तू? पागल हो लिया के? छोड़ दे भाई तू मन्नै। इसकी वजह से आज मेरी बाण मरी है। अमित। अमित। तू छोड़ इधर। के कर दिया यो? के कर दिया यो? थारे लक्षणों के कारण मरी है वा। किसे की वजह से ना मरी। खामखा इस बेचारी को क्यों दोष दे रहो? अब सजा होगी। दोनों माँ बेटा ने सजा होगी, सड़ोगे सब जिंदगी। हेलो। माँ। Police station. हाँ, एक बार घर आ जाओ। के करवा दिया माँ तन्नै यो? मेरा घर बंद हो गया माँ।